जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश। खबर छत्तीसा मा अब बात करबो रायगढ़ जिला के। नौतपा मा भीषण गर्मी पड़त हे। घर ले बाहिर निकले बर भारी परेशानी होवत हे। अइसन स्थिति मा जब बिन छत अउ छांव के खुला आसमान के नीचे बाजार लगाना पड़े, त स्थिति का होही, एकर सहज अंदाजा लगाए जा सकत हे। कुछ अइसनहे हालात अभी रायगढ़ जिला के बरमकेला मा देखे बर मिलत हे, जेकर से लोगन ला बहुत तकलीफ होवत हे। हम आप मन ला ये बता देवन के बरमकेला नगर पंचायत म जिहां साप्ताहिक बाजार अउ हटरी बइठथे, उहां बाजार शेड अउ छांव के समुचित व्यवस्था रहिस, फेर भीड़ म सोशल डिस्टेंसिंग के पालन नइ हो पात हे करके नगर ले दूर इंद्रप्रस्थ स्टेडियम म रोज सब्जी बाजार लगाए के व्यवस्था करे गइस। भीषण गर्मी म खुला आसमान के नीचे धूप म 7 ले 10 बजे तक बिताना बहुत ही कठिन अउ तकलीफदायक स्थिति हे। फेर लॉकडाउन म सब्जी बेचइया मन के मजबूरी अउ विवशता हे, जेन तेज धूप म पसीना ले तरबतर होके बेचत हे। एकर बारे में मोर स्पष्ट कहना है कि अधिकारी मन के जांचिए, कतकी धूप में सब्जी वाला मन कतकी तकलीफ पावत हे, उनके सब्जी सूख जात हे और धूप में बहुत आदमी पानी प्यास में मर जात हे। सरकार ला चाहिए कि एकर बगल में जो पेड़ के व्यवस्था है, उसके नीचे करे स्थान बनना चाहिए। फिर कौड़ा भी पहले में मर जाए। पेड़ के नीचे में बगल में बैठारे जा सकत हे, वहाँ पर्याप्त जगह है, अच्छी फुल जगह है, फुल। बगल में पेड़ के नीचे अच्छी जगह है, अच्छी बढ़िया छाया है, तो दिन भर बैठ सकत है आदमी। यहाँ से 1 घंटा 9 बजे के बाद आदमी भागना पड़ जाता है। अभी तो का है, नौतप्पा के दिन चलत हे और वहाँ स्टेडियम में ले जाके जोन खुला जगह में करिन हे, सब्जी व्यापारी मन ला, वो खरीदने वाला मन ला धूप के कारण बहुत ही परेशानी होत हे। ओकर ला लोकल प्रशासन ला छाया बनाए बर कुछ व्यवस्था करना चाहिए। बरमकेला म सब्जी मंडी के शेड बन के तैयार हे, जेमा 48 अलग-अलग काउंटर हे। एकर अलावा बड़े लंबा मंडी म जो शेड हवय, धान खरीदी व्यवस्था के एक ही परिसर म जुड़े हुए हे। एकर अलावा जिहां अभी सब्जी बाजार बैठाए जाथे, उहें बगल म सैकड़ों पेड़ मन के छांव हे, जेमा नीचे सफाई करके बैठाए जा सकत हे। अउ सबले बड़का बात ए हे के उहां ला खूंटा गाड़े के भी मनाही करे गए हे। बिल्कुल व्यवस्था वो मंडी के पास होना चाहिए। एमेर धूप होत हे, सब ला परेशानी है और छाँव वाँव है नहीं यहाँ। और बाजार हो, सब्जी मंडी ला मंडी में ले जाना चाहिए। ए सब के अलावा नौतपा के भीषण गर्मी म सब्जी बेचइया मन ला भाव नइ मिल पाए ले मुनाफा कम होए ले दोहरा मार पड़त हे। गड़िया बर नहीं देत हे का? छाँय करे बर, हैं? छाँय करे बर खूंटा गड़िया बर नहीं देत हे। ए सब व्यवस्था ला लेके जब नगर पंचायत अध्यक्ष ले चर्चा करे गइस, त सब्जी मंडी के जगह ला छोटे बताइस अउ कहिस के पहिली खूंटा गाड़े बर मना जरूर करे गए रहिस, अब ओला हटा दिए गए हे। हम लोग छावा करने के लिए, खूंटा गाड़ने के लिए बोल दिए हैं। और हम लोग मंडी जो बना हुआ है, सब्जी मंडी, वहाँ ले जाने की व्यवस्था की थी, लेकिन वहाँ 40-45 जने के लिए बैठने के लिए व्यवस्था है और 60-70 जने आ रहे हैं, तो डिस्टेंस नहीं हो पा रहा है, छोटा जगह हो जा रहा है। तो स्टेडियम में बैठाने में मजबूरी है और उनको हम लोग बोल दिए हैं अपना छाँव करने के लिए, लेकिन नहीं कर रहे हैं वो लोग। दो चार जने बस लगा रहे हैं, तो नहीं कर रहे हैं। तो उन लोगों का कहना है कि उनको गाड़ने के लिए मना किया है स्टेडियम में, नहीं, मना किए थे शुरुआत में, स्टेडियम वाले बच्चे लोग मना कर रहे थे, तो मना किए थे। उसके बाद हम लोग को परमिशन दे दिए। मन देखा था कि हम बरमकेला के सब्जी मार्केट में हन, जोन हर की सवेरे 7 बजे से 10 बजे तक लगाए गए थे, लेकिन अभी नौतप्पा के समय में धूप में पूरा खुला मैदान में पब्लिक ला भी तकलीफ होत हे, बेचने वाला मन भी खुला आकाश के नीचे किस ढंग से बेचत हे। नगर पंचायत और जो प्रशासनिक अधिकारी है, ते मन ला या तो बगल में जो पेड़ के नीचे है, वहाँ व्यवस्था करना चाहिए, या फिर जो सब्जी मंडी है, उनमें व्यवस्था करना चाहिए। नौतप्पा में आखिर कब तक और कब तक तपही यहाँ के सब्जी विक्रेता मन, यहाँ के पब्लिक मन? कुल मिला के सब्जी बाजार म जनता ला अउ बेचइया सब ला परेशानी ही हवय, जेला दूर करना चाही। जिम्मेदार मन ला ये विषय म विचार करे अउ उपाय करे के जरूरत हे। रायगढ़ बरमकेला ले मोहन नायक के रिपोर्ट।